बिसाइन डार्लिंग, ओ बिसाइन। अरे रे रे, रुक रुक रुक, कहाँ जात हस? भीतरी में सुते बर जात हूँ भांटो। अरे भीतरी में का जरूरत हे जाए के? बइठ ना मोर जगह। नहीं, ते मारबे। नहीं मारों, बइठ बइठ बइठ। जानथस मैं का लाए हों? जरूर जहर लाने होबे दोकहा। ये बता कि तोर दीदी ह का बनाए हे सब्जी आज? हमर दीदी ह? हाँ। लाल भाजी। आज लाल भाजी कैंसिल, ठीक हे? अरे आज मुर्गा बना अउ ठस ठस ले खा, ठीक हे? येला तोर दीदी ल बुला अउ दे दे जा। ए दीदी, दीदी, भांटो बलात हे। काय होगे, काय होगे? ए दे भांटो हा मुर्गा लाने हे। आज रात के गोल गोल खाबो। आज अब्बड़ खुश नजर आवत हो, आज तो कोनो तिहार बार भी नहीं हे। अरे आज सबले बड़े तिहार हे। अरे एक पापी हमर गांव ले कम होगे। अरे हमर पुजारी हे ना परसराम हा, वो परसुराम बन के पापी मन के नाश ल करत हे। एक बात हे बिसाही कि गांव म फिर खुशियां लौट के आही, फिर लोग मन खुश होके जीही, ठीक हे? अरे देख के जी। सुन ना दीदी। हाँ हाँ, बोल भाई। भांटो एकदम खुश हे। हाँ। तोर ननंद संग मोर बिहाव के बात ला आज पक्का करवा लेते हैं। चिंता झन कर ना रे, मैं तो हावों। मैं बात करके आवत हूँ। ले खुश रह भाई, खुश रह। मैं आवत हूँ। जल्दी। ले तैं चिंता झन कर। करवा दे।